थां भी रसीद ले लो और वो आपरे सारू बहुत जोरदार तरह से स्वागत है। एना जो भी है, ये रसीद ले लीजो भाई, बहुत जोरदार तरह से स्वागत आपरो। देवी रामदास जी महाराज 1100 रुपया, एक साफो फेरो महाराज पंडित जी और स्वागत करो हारू वेगा। बहुत जोरदार तालियां बजाओ भाई, बहुत बहुत धन्यवाद साहब ने। भगवान री कथा में आपरो सबरो व्यासपीठ हूँ। काची नींदा में उठिया राणी रुक्मणी, राणियां उठ के खमा खमा करी, क्यों रे महाराज, वियो कई? तो एकदम काची निंद्रा में कोई मारो कोई गलती वेगी कई? आप उठिया की करो, कई वियो? और उन टेम केवे, 1100 रुपया गौ माता रे वास्ते, बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद बेटा, वहां से रसीद ले लीजिए। बहुत जोर केवे कि राणियां आरती करे कंचन थाल रो, महाराज वियो कई राता, मारो कोई गलती वेगी? जण कियो गलती थाणो नी आपणो वेगी। एक भगत पुकार करे, मायरो लेन जाणो है, और मायरा री बात हुणते ही थान ठा ई छे। नरसिंह मेहता केवे री इन कथा में कि भगवान जो रानी रुक्मणी है, सब कियो महाराज मायरो लेन औरतां बिना कोई मिनख जा सके कई? कियो थाने तो ठरको घणो, थाने उठे हाल ठा कोनी है मायरा में। एक तो नैनी बाई रे माँ कोनी जो बिने है जको बिना माँ री बेटी है जो बिने है जको गले लगाणी पड़ेला। कियो लगाई लेवां। कियो डोकरी ब्याण री, बूढ़की ब्याण रे पगां लागणो पड़ेला। कियो लाग लेवां। काम करणो पड़ेला, कर लेवां। नणदां है, जेठाणी है, जो नखराळी घणी, बेणो हुणनो पड़ेला, हुण लेवां। हगळा ही काम कर लेवां महाराज। तो कई करां? रानी रुक्मणी ने कियो कि मैं तो मारे करां हिंगार री तैयारी, गेणो गांठो, चीज बस, गाबा लत्ता मैं तो करां रेडी रेट। और थे महाराज बाजार में जाओ और माल खरीदो। हर चढ़िया हर जी। हे हर जी चढ़िया चढ़िया, हर जी चढ़िया चढ़िया द्वारापुर री हाट, बाई ने भाट जी बोलावे। ताली बजाते हुए सभी जोर से और गौ माता की सेवा करते रहे सभी। ताली बजाने का आज आप कहेंगे, कल आपको नहीं बोलेंगे, ठीक है? इसलिए ताली के साथ नाचते रहे। हर जी चढ़िया रे चढ़िया, हर जी चढ़िया चढ़िया तारापुर री हाट, बाई ने भाट जी बोलावे। हर जी खोल्या खोल्या, हर जी खोल्या खोल्या भजन भंडार, काढ़्या तो सेला बारे। हर जी काढ़्या काढ़्या दरिया हंडा थाने, रंगी चोखा काने। रंगी लीना लीना मेरिया मंदा भेष, बाई ने मही तोरे। हर जी काढ़्या काढ़्या हिरमा ओ बना, रूपो काढ़्या पाले। हर जी काढ़्या काढ़्या फूल रे कुमार, रूपा काढ़्या सावटा। हर जी लीना लीना, प्रभु जी लीना लीना, जरकसी रे मुखमल ने मही तोरे। प्रभु जी खोल्या खोल्या बजर कुमार, दाना रतन तुम्हारे। प्रभु जी लीनी लीनी मोतीड़ा री माळ, बेड़ा तो घणा बोले। प्रभु जी लीनी लीनी रतन जड़ाम, चला मीठी बोले। प्रभु जी बागी बागी रुपया हंदी पोट, मायरा तो बन हसी बन। हर जी धरिया धरिया माजन हंदा वे, सेठानिया लीनी साथ में। ए कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। वरिया रे थारी रे माया रो। दोनों हाथ ऊपर करके ताली के साथ। अरे सांवरा थारी माया रो आयो कोनी पार जी, सांवरा थारी रे लीला रो आयो कोनी पार। ये देखो नी जानो रे दयालु दीनानाथ। जय हो। क्या बात है। ओ, राजायां बेलिया कमावे दिन रात जी। राजायां बेलिया कमावे दिन रात। खाती कूड़ा कर कर बेचे रे दयालु रे दीनानाथ। कूड़ा कर कर बेची रे दयालु रे दीनानाथ। अरे सांवरा थारी रे माया रो पायो कोनी पार रे, गिरधर थारी रे लीला रो पायो कोनी पार। भेद कोनी जाण्यो रे दयालु रे दीनानाथ। भेद कोनी जाण्यो रे दयालु रे दीनानाथ। हरि जी। असबर गिरवर धार्यो रे दयालु रे दीनानाथ। असबर गिरवर धार्यो रे दयालु रे दीनानाथ। सांवरा थारी माया रो पायो कोनी पार। सांवरा थारी लीला रो पायो कोनी पार। भेद कोनी जाण्यो रे दयालु रे दीनानाथ। बजाओ ताली जोर से। तने विश्वास वेगो कि मारो परमात्मा मारे ठिकाणे खड़ो है, मारो परमात्मा अपने आप आ जाई। संतां ने मोड़िया ने कियो, थे चिंता मत करो, वो जाणे ने बीनो काम जाणे। परमात्मा रो काम परमात्मा काम करे। आपरी जीवन री डोर उनके हाथ में सौंप दो और बोलो, हे मेरे नाथ, मैं तुझे भूलूं नहीं। परमात्मा, मैं थाने भूलूं नहीं। लेकिन अठीने नैनी बाई कळपे, नैनी बाई कळपे, नैनी बाई मन में विचार करे कि मैं है जको की करूं, कांई करूं। और नैनी बाई है जको एक पाणी रो घड़ो लियो है, पंडित जी, पाणी रो घड़ो पड़ियो है, लाओ। आती माय हूँ तो सरवर पाणीड़ा ने चाली माय। नरसी भगत री माल के ओ रामा, नरसी भगत री माल के। मैं तो सरवर पाणीड़ा ने चाली माय। मैं तो ताली बजा के। सरवर पाणीड़ा ने चाली मारी माय, मैं तो सरवर पाणीड़ा ने चाली माय। नरसी भगत री माल के ओ रामा, नरसी भगत री माल के। बजाओ ताली जोर से। अरे म्हारा नारायण भाई ने पढ़ाई दो। घणा बख्तावर रे। म्हारा ससुरा जी बड़ा बख्तावर रे। मैं तो बाबल निर्धन पायो रे। मैं तो बाबल निर्धन पायो रे मणि मां। मैं तो बाबल निर्धन पायो रे। नरसी भगत री माल के। आओ म्हारे घरे। अरे भगत बुलावा हमें आया सरसी। अरे जामण जायो पीरो रे। अरे कुण मने चीर ओढ़ावे। कुण मने चीर ओढ़ावे। दोनों हाथ ऊपर कीजिए और ताली के साथ। नरसी भगत री माल की बोलावा, नरसी भगत री माल की बोलावा, नरसी भगत री माल की। जगरवाल, जगरवाल की। प्रजापतां में थारे तड़ा ही है। सोहन जी जगरवाल है, पैर पकड़ो पाछा मार पैर। हाँ, बालक कौन चीज है लो। हाथों हाथ कल्याण हो तो ये पतरा है समान चीज पर सब कुछ गायां वास्ते। माने मारे वास्ते कदी नी चुई कोई चीज री आवश्यकता पड़ी, नी मने जरूरत पड़े। और जरूरत पड़ी तो बस देखो, कदी जरूरत पड़ी है गायां री कथा करण के, मारे खुद रे कल्याण आटो कोनी, बामण दो, कोई तकलीफ कोनी। लेकिन मैं केन खावणिया आदमी हाँ, सीधो एक ही चीज सिखायोड़ो है मारा मायता रो कि काई बोलूं थारा आंसूड़ा तो बोले, हिवड़ो भयो भरपूर। छोटी सी उम्र परणाई ओ बाबा सा, कई थारो कर्यो मैं कसूर। ओ, इतरा दिनां म्हाने लाड लडाया, अब करो म्हाने दूर। ओ, छोटी सी उम्र परणाई ओ बाबा सा, कई थारो कर्यो मैं कसूर। हे बाई ऊभी ऊभी सरवरिया री पाल, ऊंची तो चढ़ नीचे उतरे। तो कैयां री कष्ट पीड़ा दूर करी एक ब्राह्मण रे वास्ते, इतनी जेज कीकर लगाई दी तो एक गरीब रे वास्ते। ओ निर्धन रो धन गिरधारी, प्रार्थना करी, हे महाराज, गरीब रो जको धन है, जको तो गिरधारी है, गोविंद है, गोपाल है। एक दो लाइन सुणाई ही तो के गरीब रो धन वे जको तो गिरधारी वे, गोविंद है, गोपाल है। और सेठ, तू तो सेठ है। संत महात्मा केवे सज्जना कि गोपाल ऊं मोटो, गोविंद ऊं मोटो गरीब रो कोई धन नहीं है। कि गो धनी गज धनी बाज धनी और रतनी धन खानी। और जब आवे संतोष धनी, और सभी धन धूड़ी समानी। निर्धन रो धन गिरधारी। तू तो म्हाणो धन गिरधारी, गरीब रो धन ही गोविंद है। हे गोविंद, हे गोपाल, मैं थारे बिना कीकर जिंदगी निकालां? संत महात्मा केवे सजना, आज नरसिंह मेहता बड़ो विलाप करे। मैं भी आपरे कने आज 10 दिन में विलाप करूं, हालांकि थे मने रोवण कोनी दियो, गायां रे वास्ते थे खूब दियो, पर मैं भी थाने है जको चिंता नी करूं, क्योंकि मैं दान हाथों हाथ हीज कर दूं। आपां रो सिस्टम दूजो ही है, धांधा आळो धंधो राखां कोनी। आप सभी माताओं बहनों ने निवेदन, अगर कोई म्हारा आदमी ने रसीद पेमेंट आप दियो हो और अगर आपने कोई कारणवश कोई भी चीज री, दियोड़ी चीज री रसीद नहीं मिली, तो काउंटर माथे म्हारा आदमी बैठा है, बेन कनूं आप रसीद ले लीजो, ताकि आपणे ध्यान पड़े किता पेटी गुड़ है, किता कुंडा है, किता पावड़ा है, किता चौकी छकनी है, किता बगोला है। एक भाई साहब भट्टी ले रहा, रसीद दीवी बेने, भट्टी ले रहा। एक कानजी पया दिया नी सुरेंद्र ने साफो पहरायो तो कोनी रे, बस तू के म्हारा कानजी खास है, केड़ा खास है? ए पाछी मोड़, अरे कुआ पर एकली रे। आनंद ले लो आज, आज। कल आपको नहीं बोलेंगे। गायां ने पाछी मोड़ म्हारो चौधरी रे। म्हारो चौधरी रे। रे कान्हा म्हारी, आहा। ओ कान्हा म्हारी, रे कान्हा म्हारी सासू बड़ी होशियार, कुआ पर एकली रे, कुआ पर एकली रे। रे कान्हा थारी गायां ने पाछी मोड़, कुआ पर एकली रे। गौ माता री सेवा करता रहो खूब आज। हाँ भाई, जितेंद्र जी चौधरी है भाई, 2 मिनट प्रार्थना से बेटा के। आप इधर आइए। एक, एक ना एक, एक ना एक बोले रे मथुरा, और द्वापर एकली। एक ना एक बोले रे मथुरा, और द्वापर एकली रे, द्वापर एकली रे। कान्हा गायां ने पाछी मोड़, द्वापर एकली रे। रे कान्हा थारी गायां ने पाछी मोड़, द्वापर एकली रे, द्वापर एकली रे, द्वापर एकली रे। कृष्ण कन्हैया लाल की। के कोई दीजो दीजो बीरां ने संदेश, थारी बेन बसे है परदेश, क्यों नी आयो रे? एक बेन छो लागी, थारो घर केयो करे। बे थे छोकरा लाया मासा, थारो जीव तो चोखो है नी। अबार मारी को पोचो जीवड़ो वेवे नी जण तो वो मोली चीज लावे। थे तो जीवड़ा चोखा हो और थे बढ़िया चीज लाया हो। 11,000 रुपया तो थे बोले ही जा, 450 रुपया थारा हला लागा, छो लागा। थारो घर केयो करे। और घर भी केयो करे, थारो मन केयो करे। सबों मोटी बात है कि जिनो मन बढ़े, बिनो धन बढ़े सच। मासा थोड़ा 15 रुपया हला लागा, पण थे लाया चोखी क्वालिटी रा है। अबार मारी बात सुणो कि अबार कोई बामणां रा गाबा करावो न फाटोड़ा झीणा कराया हो तो आपणो बामण कांई करे, नहीं तो 2-4 साल पहले तो याद तो करे कि भाई मारे। और उन्हें अलावा और सामान भी ले रही है। टोटल 3,500 रुपया रो माल गौ माता वास्ते रातानाडा भले आयो। काले बाई जी 5-4 हजार रुपया दिया है। भाई थारा मंडली वाला, मंडली रा ही रुपया बताया, सब खुद रा नहीं बताया। और मंडली दिया और रातानाडा मंडली और ले रही है, तो बहुत बहुत साधुवाद। एक बाप जी पधार गए, कुर्सी की व्यवस्था करें। रातानाडा मंडली री तरफ और खूब दान आयो भाई, थाने बहुत बहुत साधुवाद है। साला है, सबको साल ओढ़ा करके स्वागत किया जाए। सबको ओढ़ाओ, सबका स्वागत करो, स्वागत में कोई कमी मत आने दो। बाप जी, है क्या बात है? एक आधी ड्रेस मन लेनी पड़ी से। आखिर ए हमजे नी, मन छोड़ मुंडो कहणो पड़े। ए कह रहे हमज नी पा रही यार, मन छोड़ मुंडो कहणो पड़े। जी के द्वारा। हाँ। तो भी हूँ। और भगवा संस्कृति हूँ जुड़ियोड़ो हूँ। ये बच्चियां ने भी दे दो बेटा, तिरंगा हो तो, एने दे दो चारां ने। मैं एक कथाकार साथ साथ, क्योंकि मैं भारती रो बेटो हूँ, भारत देश रो पुत्र हूँ, इण माटी रो लाल हूँ। और यूं तो मने कोई धर्म हूँ नफरत नहीं, लेकिन मैं आपणा धर्म रो, खुद रो बड़ा धर्म रो कट्टर हूँ। मने दूजा कोई धर्म हूँ आपत्ति नहीं, छोटा बच्चा नीचे बैठो भाई। मने कोई भी दूजा धर्म हूँ कोई आपत्ति नहीं और कदेई आपत्ति नहीं, लेकिन मैं मारा खुद रा धर्म रो, मारा देश रो, मारी संस्कृति रो, मारा भारत रो, मारा भारत रा मान सम्मान रो, मारा भारत रा हिमालय रो, गंगा रो, जमुना रो, संस्कृति रो और भारतीय गौरव रो मैं बड़ो भगत आदमी हूँ। मैं हमेशा है जो भारतीय संस्कृति ने ध्यान में राखूं, लेकिन जिण हाथ में तिरंगो हो, बातां नहीं करे। काली टी शर्ट वाले भाई, बातां करने हैं। अठीने आओ, मारा हामी देखो। इधर, ये ग्रुप लीडर बनी है आज। नाम मुझे पता नहीं, लेकिन चौधरी साहब की बच्ची है। पहन कर आगे जाइए। देखो, अगर आपां गाय री सेवा कर सकां, आपां माता पिता री सेवा कर सकां, गाय री सेवा कर सकां, आपां माता पिता री सेवा कर घूमते घूमते नाचते रहो। हे प्रीत जहाँ की रीत सदा। हाथ, हाथ लाइव करो। आपका फोन लाइव कर दीजिए। अरे इधर आ जाओ। हे प्रीत जहाँ की रीत सदा, गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। सीधी सीधी हो जाओ, बड़ी जगह पड़ी। हरि ओम। भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता हूँ। हे प्रीत जहाँ की रीत सदा, हे प्रीत जहाँ की रीत सदा, गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय हो। अपने दोनों हाथ ऊपर कीजिए और ताली बजाते हुए। जीते हो किसी भी देश को क्या, हमने तो दिलों को जीता है। जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक सीता है। इतने पावन है लोग यहाँ, इतने पावन है लोग यहाँ, मैं नित नित, मैं नित नित शीश झुकाता हूँ। भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम। अरे ठीक है। हरि ओम, हरि ओम। ये प्रीत जहाँ की रीत सदा, ये प्रीत जहाँ की रीत सदा, गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे वाह, भाई जी, रोको। बात में। इतनी ममता नदियों को भी माता कह करके बुलाते हैं। इतनी ममता नदियों को भी माता कह करके बुलाते हैं। इतना आदर इंसान तो क्या, पत्थर भी पूजे जाते हैं। धरती पे मैंने जन्म लिया, इस देश पे मैंने जन्म लिया। का रहने वाला, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ये प्रीत जहाँ की रीत सदा, ये प्रीत जहाँ की रीत सदा, गीत वहाँ के गाता हूँ। भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता हूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे श्याम जी, बीच में मत करो। आगे बढ़ो। दिल दिया है जाके देंगे वतन तेरे लिए हो। दिल दिया है जाके देंगे वतन तेरे लिए हो। हर कर्म अपना करे, अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। वतन के लोगों, जरा आंख में आंसू भर लो, शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में आंसू भर लो, शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश के यारो, आहा! इस देश के यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। दोनों हाथ ऊपर कीजिए, ताली बजाओ। ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मतवालों, इस देश के यारो, इस देश के यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना। पीला कपड़ा। इस्तेमाल कर रहा है कि आज हमारे देश की सीमाएं सुरक्षित नहीं है, आंतरिक जो देश के तिरंगा ऊंचा रहे। विश्वासघाती है, वो देश का विश्वासघात कर रहे हैं। तो कहा, जिंदगी मौत ना बन जाए सवाया यारो, वो रहा के नो अमन, वो रहा के जिंदगी मौत ना बन जाए जमाना यारो, जिंदगी मौत ना बन जाए जमाना यारो। और अपने दोनों हाथ ऊपर कीजिए और ताली के साथ। ये प्रीत जहां की रीत, ये प्रीत जहां की रीत सदा, गीत वहां के गाता हूँ। भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता, भारत का रहने वाला, भारत की बात सुनाता। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। बोलिए भारत माता की। ऐसे नहीं, आवाज यहां से पाकिस्तान जानी चाहिए। वंदे मातरम, वंदे, वंदे, वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की। कान खोल के सुन लेना, बोलना, कान खोल के सुन लेना। जिस दिन हिंदुस्तान का हिंदू जाग गया, पहले तो तेरे टुकड़े करके बांग्लादेश बनाया था, और अब की बार इतने टुकड़े करेंगे तो खुद को पता नहीं रहेगा कि तू किस जगह से आया और किस जगह से गया। भारत माता की, भारत माता की। तो सभी तिरंगा वाली बच्चियां ऊपर आएं और ऋषिराज जी महाराज उनका मान सम्मान करें और लीडर से निवेदन करूंगा कि तिरंगा वाली बच्चियों का मान सम्मान करें। हाँ, नीचे बैठते जाओ, फटाफट चलते जाओ। तिरंगा ले अरुण जी, छोटे बच्चों से तिरंगा ले लो। बोलिए भारत माता की, कृष्ण कन्हैया लाल की। देखो भाई, जको नो लूण खावां नी, जके नी खावां बाजरी, बीं नी बजावां हाजरी। तो भारत देश रा निवासी हां, हिंद देश के निवासी सब जन एक हैं, रंग रूप भेष भाषा चाहे अनेक है। कोयल की कूक प्यारी, पपैया की टेर न्यारी, गा रही तराना बुलबुल, राग मगर एक है और हिंद देश के निवासी सभी जन एक हैं। बहुत बहुत धन्यवाद। नाम क्या बेटा आपका? ममता चौधरी। बहुत अच्छा है आपका काम, बहुत, और पूरी टीम को बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। देखिए, गायों के लिए भी करेंगे, देश के लिए भी करेंगे, संस्कृति के लिए भी करेंगे, सबके लिए करेंगे। अपना भारत देश है, कभी अपने को जरूरत पड़ जाएगी लाठी और बंदूक लेने की, तो बिल्कुल लेकर के सेना में भर्ती होने की जरूरत नहीं, क्योंकि भारत का हर बच्चा सैनिक है, भारत की हर औरत झांसी की रानी है और भारत की हर बेटी है जो है एक सैनिक है। इसलिए हमको जरूरत पड़ी तो हम सब चलेंगे एक दिन देश को ऐसे। हाँ, बच्चे नहीं, लड़के नहीं, लड़कियां। तो वो भी जिसने तिरंगा लिया था वो, जिसके पास तिरंगा नहीं था वो नहीं आए, ध्यान रखें। कैमरा लोगों मारो, सभी जो हैंगर में 20-20 रुपया लेऊंगा। हाँ, चलो, आजा, आजा। वैसे आज रुको, स्वागत वंदन और अभिनंदन बहुत बहुत। एक दुपट्टा लाओ। पप्पाराम जी विश्नोई साहब की तरफ, बोलो जाम्भेश्वर भगवान की। हमारे विश्नोई साहब की। 2 मिनट कथा शुरू करूं, उण पहले मैं एक छोटो सो निवेदन करनी चाहूं। एक तो गौशाला वाला पधार गा कई, लाख रुपया रो सामान इमें धान चून समेत खल रा भी बट्टा है, गुड़ है, खड़ है, बाजरी है, धान है, लगभग लाख रुपया रो एक कुंडा सामान चीज बस है, जो लाख रुपया रो सामान, 250 कट्टा सीमेंट और 21 पट्टियां, 10 ट्रॉली खंडा फाचरा, ये सब आपरी गौशाला वास्ते है। और परमात्मा माने जीवता राखी तो भले थाने गौशाला में अच्छो काम करा। अब आपने मैं तारीख दे दूं, आपने तारीख है 16 दिसंबर लिख लीजिए। कई मैनेजर साहब, जीतड़ा गौशाला तारीख दे दूं किसी? 16 तारीख। आपरी 16 तारीख ने तैयारी कर लीजो, आपरी गौशाला में 16 तारीख को कथा कराला, पूरी बढ़िया तैयारी करजो। और 16 दिसंबर, 16/12, उण टाइम मल रो महीनो हाली जको कोई काती रो तो पूरो वेगो, ब्याह और शादी कुछ नहीं, लफड़ो कोई दफड़ो। तो और वेगो निवेदन, अबे थोड़ा गोकुल जी और सुरेंद्र भाई दोनों मारे कने आ जाओ। अब आपने की छोटो सो निवेदन।